कोई उठ, ऐसी बोली बोली एक लागो, ना कहे कोई झूठ। कोण बाळू? लोक जागा देखन बेसगे। बेसगे। जगद्गुरु लोभिवंत महाराज, सेवालाल महाराज, जेतालाल महाराज समजा समजान केगे बाबो। पच वसो खाणू। कोनी का? सोबो वसो रेणू, जागा देखन बेसणू के लागो। बेसणू कला। कारण ईश्वर चरणी प्रार्थना करा, हे दीनदयाळा कृपाळा। तारकन कळकळा आत्माती सारी जीवेरो जीव तारकन चळचळ कररो छ। एकडाव तरी पाणी पाड। पाड द। कोनी क? आणि भूमी मातान काहीतरी हरो भरो कर द। कर द। आतरा विन तारकन कररे छा, एक शब्द मान मळो छ। शब्द शब्द जर बेजाय परिणाम अपेक्षा बाळगू छु। मार छोटेशी विषय सुरुवात करू छु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठविता मा पुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराची. जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। जगत जगदंबा मातोश्री की जय। संत लोभिवंत महाराज की जय। श्री सामकी माई की जय। जेतालाल महाराज की जय। गुरु जयसिंग महाराज की जय। ज्योतिले वसंतराव नाईक की जय। बाबालाल तारो नाम अमर छ रे, नाम लेवाळो गुण गायवाळो तारो मेंबर छ रे। लोबालाल तारो नाम अमर छ रे, नाम लेवाळो गुण गायवाळो तारो मेंबर छ रे। ए हरी बाबालाल तारो नाम अमर छ रे। हा। लोबालाल तारो नाम अमर छ रे, नाम लेवाळो। वा वा। हो। काय के? हा, हा। सेवालाल तारो नाम अमर छ रे, नाम लेवाळो गुण गायवाळो तारो मेंबर छ रे। हे लोबालाल तारो नाम अमर छ, हा। न भूतो न भविष्य। वा, वा। थोर संताचा महिमा, हा। आला बघ त्याच्या कामा। वा, वा। संत उपदेन चलगे बाळो। चलेगे। करन बापन बापदादा गाते आरे छ। गाते आरे। करोर नामेर स्मरण करे छ। करे छ। कोनी का? हा, हा। ए लोबालाल तारो नाम अमर छ रे, नाम लेवाळो। वा। बाबालाल तारो नाम अमर छ रे, नाम लेवाळो। वा वा। ए हरी। ए अफाट लीला सगती र तारिया। हरी रोम रोमेरे माई देख भरिया। ए तिरपी नजर हमे प फेर द रे, नाम लेवाळो। वा। लोबालाल तारो नाम अमर छ रे, नाम लेवाळो। ए भिया। ए अफाट लीला सगती छ तारिया। ओ थाळी नगारा झांजे माई भरिया। ए तिरपी नजर हमे पर फेर द रे, नाम लेवाळो। वा वा। लोबालाल तारो नाम अमर छ रे, नाम लेवाळो। हो। जैतळी आसमाने भरान उरोची प्रभु। उरगो, उरगो। कोनी का? हा। तार महिमा आकाच। आकाच के। तार अंत केनी कोनी कळोच। कोनी कळो। कोनी का? हा, हा। पशु पक्षी तारो नाम गावच। गावच, गावच। ठाई ठाई भरान ताणी उरोची तू। हा, उरगोची अजी। कोनी का? हा, हा। तार वर्णन वेनी। वेनी। तार वर्णन करता करता ब्रह्मदेवन चार मुख वेगे। वेगे। दी जीभ शेष नागेन वेगी। वेगी। तरी तार वर्णन यो कोनी। कोनी विदो। कारण अफाट लीला शक्ती तार छ। हा, हा। कोनी का? तर तिरपी नजर थोडसे हमे फेर द, हमे प। फेर द। कारण लोबालाल तारो नाम अमर छ रे, नाम लेवाळो। वा वा। बाबालाल तारो नाम अमर छ रे, नाम लेवाळो। वा जोडिया। ए प्रभु। बापू तू लोबालाल। बाबू। संत के जगद्गुरु सेवालाल महाराज डाक छेनी। हा। जेतालाल महाराज भविष्यवाणी खुडेन कदी जाग छेनी। जाग छेनी। संसद भवने वसंतराव नायक सरीको वाग छेनी। वाग छेनी। फळबुकला याडी सामका सरीको भाग छेनी। छेनी। आवडी किमा संत वेन चल गए। हा, हा। आगे चलते गोली। पीछे होते है आवाज। पीछे होते आवाज। वाह, वाह। ओंदरो अवतार जे लो वेन तो महाराज के है। हा, हा। कोनी का? हा, हा। दिल्लीर खबर गल्ली में आयकला बजा। आजा, आजा। असे उपदेश देन चल गो। हा। करन मोतीवाळा। हा। ए तारे वाळो नाम बापू तू लो बाला। ए मत अंतर वे देश गोर बदादार। तारो मंदिर बणो हारी धोळो रे नाम लेवाळो। लोबा लाल तारो नाम अमर रे नाम लेवाळो। जसे त्रारो तारो मंदिर धोळो बणतो छ, वसे त्रार गोर जनतान रखाड़, जरूर। गोर समाजन रखाड़ मेलो छ। जना हमारो गुरुवर्य, हमारो महाराज को कि 1,80,000 तार चेला छ कलागो। अच्छा। 5-5 रुपया जर दिने वाळो, हाँ, तो कतरा पिसा वे जाय वाळो? वो रुपया वेरे तो 9 लाख रुपया। वो काळे बाई। विचार करो। हाँ। हमार महाराज जन केरो तो। के दिनो। कोनी का? हाँ। हाँ। कोनी, मज पाम राशी काय तर पण पायी जीवान पायी बरी। पायी बरी। ये संत उपदेश देन चल गे, पण तरी गाडी कोनी लिदो। हाँ, कोनी लिदो। हाँ? हाँ। मार मन बांडी घोडी कामी छ करन केना। कोनी का? हाँ, हाँ। ना भूतो ना भविष्य। हाँ। न ये कोनी ये वाळो छे। आज वो संत वेन चल गो। चलो गो। करन, हाँ। लोबा लाल तारो नाम अमर रे नाम लेवाळो। बाबा लाल तारो नाम अमर। हा। ए तारे नामेरी मारू तुकारी। ए हाकसण प्रभुर दिन दुबळ्यारी। ए तारो गुण गाव भोळो बालक लाल रे नाम। वा वा। सेवालाल तारो नाम अमर रे नाम लेवाळो। हो, जसो मंदिर धोळो छ, धोळो छ। ऊंच तारो कळस पिळो छ, पिळो छ। वसे त्रार दर्जा रखाड़। जरूर रखाड़ दाता। ही अतरा अपेक्षा तारकन कराचा। तार चेला। माझ्या बळे मी नाही बोलतो, सखा भगवंता वाचा त्याची। वाचा त्याची। हे परमेश्वरा, बोलावलो तूची। हा, हा। तारे बिना कोणसी गाडी सीधीन जायनी। पान हलेनी। कोनी का? हा। झाडरो पिळो पान सुद्धा हलेनी। हलेनी। कोनी का? हा, हा। कारण ठाई ठाई भरान उरोची तू। उरोची। कोनी का? हा, हा। कारण थोडसक तिरपीन जर हमें फेर दा हमें प। फेर। क्रम भजन को। हा। भूमी माताल कड घणी बेसराम, सासून सुटेनी लाज सरम रात। बाई हाल कड घणी बेसराम, सासून सुटेनी लाज। ए, ए, बाई हाल कड घणी बेसराम, सासून सुटेनी लाज। बाई हाल कड घणी बेसराम, सासून सुटेनी लाज। ओ हो, बाई हाल कड घणी छ बेसराम, हा। तरी सासून सुटरी कोनी लाज सरम, सासून सुटरी कोनी। आतरी बाई हलकट वेन बेटी छ। बेटी छ। पण ये बाई देखनी। हा। घरे माई बाई देख दी सगी भेन। ए भरतार किदी वत सगे भाईन। कोनी का? हा। जना। हा। वाट सोडा ताणी हिंडरान सासून। बाई हलकट घणी बेसराम, सासून सुटेनी लाज। आओ, घरे माई these दिग दे भेन। ए भरतार किदी भिया सगे भाईन। बाबो, वाट सोडा इनी आडरा सासून। बाई हलकट घणी बेसर, सासून सुटेनी लाज। ओ, संत वर्णन केन चुके बाबा। के दे? कोनी का? हा, हा। दोघी बहिणी सावतर झाल्या, हा। घर भावाच्या निघाल्या, निघाल्या। सगळे भाईन भरतार कर लिदे हो। कर लिदी के। तरी सासू जागेप कोनी आरी, जागेप कोनी? अरे जय। जसं नीती माता जागेप लानी, हा। वासनान कंट्रोल करानी, हा। वत्ताणु हारी पायन नकामो, चिन्ह नकामो। छेनी। हा, कवर सारू नीती माता एक जागे गी। जागे जावछ। हा, पूर्ण वातेर काय ताळमेळ जमगो। मेळ लाग जावछ। जन गोरू गोरवट राजा आवछ। जरूर। अन मेघराजा बरसछ, मेघराजा। बरसछ। भगवान कनकन आरोच रे। आरोच पण हुकरोच कत। हा, वो तो को लागो मन कशीन जायची दूर। हा। कन चुक लागो तारे मग। जरूर आपण चुकरेचा करन कोनी। हा, हानू को हो। हा, हा। तू जन हमारो डीसी महाराज एक भजन बोलो छ, वो भजन चाल फेरन बोलो मा। हा। नमो मानवा नमो मा, तू हमारो देव रे। तूज सेरो करता हरता, तू बचारो जीव रे। तू बचारो जीव। अंत काळ तू बचारो छी। हा। तारे बिना कोई छेनी कोई। छे। करन हमारो हरिभक्त गुरुवर्य पारायण महाराज केन चलगो। हा। आबाल को आपण पवार साहेब। हा, हा। कोनी का? ये गोरू माई गोरवट राजा आवछ। जरूर आवछ। हा। हा। पण मुख्या बरोबर चावछ। मुख्या चावछ न एकी बी चावछ। जना? गोरवट राजा आवछ। मोसमेर एकी जर तो पाणी पडे वाळ। जरूर पडे वाळ। 3 वर्ष देखो तो आंध्रार पाणी आपणेन पुरारो छ। पुरारो छ। मोसमेर पाणी का आरो कोनी। कोनी आरो। का कोनी आरो? लोकून ओडी एरारान ले जारो छ। ले जारो। आणि आपणेन आकु बकाड देरो छ। ई वात छ काई? ई घोळ कशंकर मालम छ काई? नीती जागेप छेनी नी। छेनी, छेनी। जर लिदे होटो देर झालं ही छेनी। हा, हा। हा? हा। देवळेम जर कोनी। हा। बाबो? हा। आवतेर लोक फोडत नारळ, जटे सहित फोडच। हमार सरीक पहिले काढच हमार एवढी। बाद में, हा। छोडका कारण फोडच। कारण फोडच। कशेन देव पावजू? कारण छोडका काढरोच आपला। हा, कारण मोतीवाळा। बाई हलकट घणी बेसर सासून सुडरी। बाई हलकट घणी बेसर सासून सुडरी लाज। पाणी आन जारी भिया देख दोई धणी। ए भरताणी वटला आई बेसताणी। वाटा सुटा विडो राणो मान। बाई हलकट घणी बेसरा सासूना सुडेली लाड। ओ हो। ओ बाई म्हणजे पाणी जारी। जारी, जारी। पाणी लायर साहेब, पाणी सारूच कार्य चालू छ। आणि ई लोबालाल चरणे माई उजा मरता हे भगवान। आणि दचच पाणी। देस। काहीतरी दच। दच उरक रे दच। तन भली मुडी तोड पण उ तोडेनी। तोडेनी। सारी लोकूर दयाच हो ना। हा, हा। नाने मोठ्यान पसारो छ, नाने मोठ्यान पोसरो छ, पोसरो छ। चेकेन खरारो छ। खराव छ। दाना दाना चेकेरो नाम लखमेलो छ। जरूर लखमेलो छ। कारण तार लीला आगाच प्रभु। हा। कोनी का? बचाव छ तो। हा, पण वेरोच कसो आपणो? कसो? कारण शेवटेर एक भजन बोलून भजन बंद करू छु, म आता विराम करू छु। कोनी का? हा। मत चाल दीवाना धुंदी मरे नजरात, नजर फेकद बाजू मारत। ए मत चाल दीवाना धुंदी मरे नजरात। ओ मत चाल दीवाना धुंदी मरे नजरात। मत चाल दीवाना धुंदी मरे नजरात। ओ मत चाल दीवाना धुंदी मरे नजर, नजर फेक द बाजू, फेक द बा। हिरणा कसुबा सो बांधन बेटो पळा, बांधन बेटो पळा। सदा सुखी चावरे मना चायनी मरणात। ओन चीर नाको भगवान रे नजरा। मत चाल दीवाना धुंदी मरे नजरा। ओ, हिरण कसुबा आसो पण बांधन बेटो तो बाळो। भगवान क लागो आसो दिची वर। आसो दिची। कोनी का? हा। न माई, न बार, न रात, न दनमान क लागो। न हेट न उछ। आसो पण मांडो। मांडो। हा। हा। मारवाडा बलवानच कोई छे क लागो। कोई छेनी, ओसो वरदा। आसो वर देखो, वातेर टिकान तर रकाडो काई। हा। नजर साईड तर फेको काई देवे साम। दिनो तो खरी। हा। देन देखो भगवान, पण लेतो कोणी आयो नी। लेतो कोणी आयो। भगवान देन देखच। देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला। पदर छीन ले ना। तोच वात वेगी हो। नजर साईड हुका नाखो। गिरे। बाबो। हा, हा। वची वचा लेन पेट चीर नाखो। चीर नाखो। वर सारो। हा। अभिमान कोनी करा देवेरो। कोनी करा। कोनी का? हा, हा। वर लकडी आवाज देनी आवाज। देनी। कोनी का? हा। कारण हा। मत चाल दीवाना धुंदी मरे। बाबा। मत चाल दीवाना धुंदी मरे। बाबा। ओ दुर्योधन देख दुशासन। पण देख नी, हा, हा। जुटेर छ करन, जुट छ करन। हा। फायदो लेन जोर किदे। हा। जीत लिदे रे दुरोपदान, नंगी किदे लान। हा। भीम फोड नाको जागर जाना रे न। बाबा। मत चाल दीवाना धुंदी मारे। ए भैया। हो, वरसारू दया समाज शांती मनक्या कन चाय। वरसारू ये सासून आवरणो गरजेर छ। हा, हा। जत्ताणु ये सासू आवरायनी, आवरायनी। वत्ताणु बाई जाग्या पायनी, बाई जाग्या। साधू संत आवर लिदे बाबा, हा। सेवालाल महाराज आवर लिदो, जेतालाल महाराज आवर लिदो, ओर नाम रेगो। लोभीवंत महाराज आवर लिदो रे। करन वो चार वीट टांडो, हा। वची वचा मंदिर, मंदिर। माई मूर्ती, हा। आंगा झंडा। ऊंचा कळस। तारो ही वच कना, हा। 3.5 हातेरो मंदिर। लाईनेम लाई जना। कोनी का? वा, वा। जन वो 3.5 हातेरो मंदिर, आत्मार भी माई मूर्ती, छा। कीर्ती नामेरो झंडा, वेजावचा। मोक्ष म्हणजे तारो कळस। लाग जावचा। वरसारू, हा। बाईन आवरणो गरजेर छ, बाईन आवरणो गरजेर। आजो, आजो नी दयाळू भला देव, आजो रे भो, बाया हो बर, ए लागे मा एक बारी आए। अरे नगरी म दयाळू पामणो आजो रे। हा, हा। ए वाजाय एक दारी आहे। अरे हमारी मर्जी सारी राय हो। यारे सेवा भाऊ जोरे आहे। हो, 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 जय सेवालाल, जय लोबालाल। हा, अब एरे नंतर हमारो हरिभक्त पारायण शंकरजी महाराज। हा।